घालना मडंगा सही है। बाबू, क्या दुखी हो रहा? मैं ना कर दूं रे। ये किमे मोटा मोटा डंगा बेटा, यो छांट द्यां, भुंडा लागे, बेचांगे, दो पीसे सुथरे बटेंगे। बाबू, कॉलेज तो पूरा हो गया, तने बेरा है, नहीं बताई थी मैंने, बढ़िया नंबर तै पास होई हूँ मैं। चलो बेटा, अच्छी बात सै, ठीक सै, ये जीरी जारी दे राखी सै, कोई न कोई मेरी बेटी का बढ़िया रिश्ता देखांगे इब। बाबू, किसी बात करण लाग रहा तू? मैं को ब्याह करवाऊं ना, मैं तेरे धोरे ही रहूंगी। ए बेटी, किसी बावली बात करे है? छोरी कदे किसे की घरी रही सै? अगला घर तो जाणा ही है एक दिन सबने। बाबू, बेशक ना घरा रही हो, लेकिन मैं तन छोड़ के किते कोन जाऊं। और मेरे बाद तेरा है कौन ही आड़े घर में, कौन ध्यान रखेगा बाबू तेरा? तो बेटी, मेरे चक्कर में छोरी ने घरी क्यूकर बिठाए राखूं? देख, मन्ने तो आज नहीं तो 12 महीने पाछे देख, जुकर दिन टूटने हैं, न्यू ही टूटने हैं मेरे तो। बाबू, मैं तेरी बेटी कोन्या, बेटा सूं। और या बात तू भी सोच ले बाबू, समझ ले। बेटी, मैं तेरी बात समझूं सूं, फिर गाम राम सै, रीति रिवाज सै, के जवाब देंगे? और फिर मेरी ख्यात राखण में तेरे काके, ताऊ, परिवार कोड रहे अपने? बाबू, काके ताऊ कौन किसके होवे हैं? और मेरे जाए पाछे तेरा ध्यान राखणिया कोई ना है, मने या बात पहले की सूझ रही है। और बाबू, इसे काके ताऊ भाईचारा संभालनिया होता, इब तो पहले ना आया कदे। कदे सोची हम भूखे हाँ, तिसाए हाँ, मरा हाँ, अक जीवा हाँ? बेटी, यो तेरे मन में बहम सै, कोई किसे ते दूर कोनी। इब अपने धोरे क्यूकर आवें थे? अपना के कोई दुख सै, दुख में आए करे घर परिवार। अपना दाऊं काम चाले सुथरी ढाल, बतावा क्यों सेधे थे आप ही ने? बाबू, सुख में कोई आवे कोन्या, और राम इसी करे क्यों कि अपने में दुख पड़े? बाबू, काका ताऊ वो ही होया करे जो सुख दुख में दोनों में आगे खड़्या पावे। बेटी, काम क्यों कोनी आवे? वो तेरे काका आल्यां लगा ले, पाणी पात लगाऊं, रात बिरात सारी हाण मेरे गेली लगवाओ सै। इकट्ठे बैठा, होक्का पीवां, दाऊं उठ बैठ रही, और के होए करे परिवार की? ठीक सै बाबू, आपने करणी अपने मन की है। चलो, रोटी बना रखी, रोटी घाल दूं आज। चल, मैं आऊं हूँ, थोड़ा और यो डंगा साफ करती हूँ। ये तू खेतवाड़ में जा रही थी, मैं मका ठाली बैठी बैठी के करूंगी, के मन के मडंगे ने घाटवाऊंगी। जी थार पे बैठा कोन जांदा गोड्यां ते, मैं तो जा ता कहूं थी, अर तम नू करो, बीरमती का सत्संग होण लाग रहा है, ओड़े जाओ, यो तो मैं कर दूंगी। होता होगा, मैं ना जाऊं, बुलावा ना दे के गई वा। ए माँ, मन्ने गितवाड़ा मिली थी, नू बोली बेटी तू आड़े पागी, तेरी सासू ने कह दिए। माँ, मैं कह दूंगी। रहण दे, तू भी इसी सै, उकी हाँ में हाँ मिला दे है। ए माँ, कह के गई थी, हर सत्संग में राम के नाम लेणे हैं, इसमें के कहना और के ना कहना। ठीक सै, चली जाऊंगी ते। तो उठ लियो, बिछना छोड़ दो। ना माने। फिर खांसी आओगी ना थमने। खांसी के, मेरे तो आँख्यां में भी झोंझ लाग जा सै। फिर क्यों करया करो, चाहे मुंह धो ले, हाथ धो ले। अच्छा। अमित, नौकरी ठीक चल रही है भाई? हाँ राजवीर भाई, जमा मौज हो रही है। चलो, बढ़िया नौकरी चल रही है। बहुत बढ़िया भाई। मौज हो रही है। ना ठीक है, मालिक की दया से मौज चाहिए। आप कोड भागे? इबे आया था, मेरा मीत आ गया, होका भर लिया। ठीक सै जब। काम निपट गया आड़े का? हाँ, ईब का तो निमट गया, बाकी न्यू सै घर के काम के खत्म होया करें। ठीक है राजवीर भाई, मैं भी घर का जाया हूँ। अरे इब तो भरे था, पी ले होका। नहा धो के नहाऊंगा फिर मैं। अच्छा, अच्छा, ठीक है भाई। बतला देना, बता नहीं। अरे के बतलाना सै हमने? हाँ भाई, ओए। बात कर। ठीक सै भाई, हमें तेरी बस। ओहो देवर, हमने के बतलाना सै? होका भर रहे सो पी ले इबे। ना, ना भाभी, मैं तो चलता फिरता आ गया था होका पीने, थोड़ा काम सा आ गया मन्ने, एक बार थोड़ा जरूरी काम हो गया, बतला देता मैं इतना। ठीक सै तो। ठीक सै भाई, आज ही नहा धो के आ जाइए, आड़े पाऊंगा, मन्ने कित जाना है। ये कुर्सी टूट रही सै, कई बार कह ली बदलवा दे इनने। अरे भागवान, देख तो ले, चार कुर्सी नई लिया के धर राखी भीतर, कोई आओ जब काढ ले हाड़े। या तो अच्छी है बात सै, माणस के धोरे माणस आते रहवें सै, और कुर्सी तो होनी भी चाहिए। चल, ये बात तो नहीं चलती रहेगी। स्याणी, मन्ने तेरे ते एक बात करनी है। हाँ, बता। वो सांझ ने नंबरदार आया था। अच्छा। अरे, एक छोरी बतावै था बढ़िया घर की। ठीक सै जब। हाँ, तो रिश्ता ले लें, कह तो तू। देख, हमने और ते कहने की जरूरत नहीं। बालक इसा हो जो म्हारे कुणबे रळतू हो। अरे, उनकी पुरानी रिश्तेदारी है, और उन्होंने कहा भाई मिलातू काम सै, परिवार बहुत बढ़िया सै। फिर एक बात सै भाई, बाप बेटी सै वे, ना तो कोई भाई और ना उस छोरी की माँ। या तो माड़ी ए बण रही सै उनकी गेल्यां। देख, जब बालक सुथरा लागे ना, अर तो हम रिश्ता ले लेंगे। न्यू कहा करें अक बिना माँ की बेटी ने माँ मिल जा, बढ़िया घर मिल जा, अर तो इसते बढ़िया और के चाहिए है? ठीक है स्याणी, तेरी हाँ की बाट देखूं था मैं, और नंबरदार ने बोल दूंगा मैं, भाई 2-4 दिन में हम छोरी ने देख आवांगे। ठीक सै, एक काम करांगे, सिरपा धर के ने ले आवांगे। वो थारा काम सै, चिंता ना करे। देख के तेरै पसंद आवे तो ले आइए। और चाल, रोटी बन गई होगी। हाँ। भूख लाग रही मन्ने भी। ममता, बेटा लकड़ी ले, वो गाड़ी वाला आ रहा है, बाट देखण आ रहा है। आए। और तेरी माँ बेरा ना भीतर के ब्याह रहा है, भगवान जाणे भाई। ए माँ, वार होण लाग रही है। अरे चाल। अरे वो गाड़ी वाला बाट देखण लाग रहा है। चल, साइड दे इसी। सामान तो ले लिया होगा सारा? अरे ले लिया, के मैं बाजार में तै लेणा सै। अब फल फ्रूट वो आगे ले लें, चलो। चलो। अर तेरी काकी ने कह दिया, ध्यान रख लेगी। क्या है मैं? टाइम तो घणा हो गया। मंजू। हाँ बाबू। बेटी, सारी तैयारी कर ली के? हाँ, तैयारी कर दी बाबू। आण का टाइम हो रहा, आण आले भाई। कोई बात ना बाबू, जो जो तने कहा था सारा बना के रख दिया, चाय भी चढ़ा रखी है। चाय इबे पहली क्यों चढ़ा दी? मंदी कर रखी बाबू गैस, इतने उबल जाएगी। चलो ठीक सै तो कर ले बेटा, काम कर ले इतना। आ ए गई। आ जाओ। गाम की गाल तो बहुत भूंडी, जब छोरी भी इसी पाई, तो कोई समझ में आवे ना। अरे गाड़ी खातर वो चौक रहा है कितना बड़ा, आधी बात करो भाई। बाबू, छोरी तो सही होगी। इब अपने आंखें देख लियो। अच्छा। तो देखे बेरा पटेगा, थम भी उरे लागे। और? आ ए गए। आ जाओ जी। राम राम जी। राम राम जी, राम राम। राम राम जी। राम राम जी, राम। अच्छा बेटा। बैठो जी, बैठो। कोई तकलीफ तो नहीं हुई ना आंदे? ना जी, कोई तकलीफ ना हुई, आराम से आए। छोरे ने और ले आओ, और के दिक्कत थी, आजकल तो आवें सैं। ना जी, म्हारे कोनी आवें बालक। यो ब्याह जब भी हमने के देख के आए थे। वा बात तो ठीक सै, फिर न्यू आजकल पढ़े लिखे सैं, तड़के कोई दिक्कत ना हो। ना, के दिक्कत हो जी, माँ बाप के गलत करें? ना, गलत तो कोन करें, या बात भी थारी ठीक सै ले, बहुत अच्छी बात है। जमाना ही इसा चल गया, यो फैशन का युग सै। ना तो पहले कित जाया करते, माँ बाप ही करया करते सारे रिश्ते। मंजू ए! करया करते। मंजू बेटा, चाय बन गई हो तो लिया। हाँ, बिटिया ने बुला लो। चाय बनाओ थी। बेटा, घर के काम तो सारे कर लेती होगी। और किमे पूछना हो तो पूछ लियो। ना जी, के पूछना है, बालक देख लिया तो ये माँ पूछ लेगी। आगे आगे पूछें तो ये तो भाई भाइयां का एक हो सै। ठीक बात, ठीक है। ना जी, के पूछणी सै, कोई बात ना, बालक सै, हमने पसंद है रे। इसा है जी, बिना माँ की छोरी सै, मेरे ते तो जिसी सिखाई गई ना, उसी सिखाई सै। आगे देखो, तम सिखाई दियो। कोई बात कोन्या जी, चिंता ना करो, हम बहू बना के नहीं, बेटी बना के ले जावांगे। बहुत अच्छी बात जी। न्यू है भाई, गलती सलती हो जाया करे बालक ते, क्यों ऊपर बड्डे छोटा का तो हाथ था कोनी, माँ इसने छोटी सी छोड़ के मर गई थी। कोई बात कोन जी, आप सोच ना करो, ठीक सै? कोई गलती होगी तो मेरी माँ समझा देगी इसने। और रही बात है, बड्डी भाणजी सी इसकी जिठानी रही, आपने कोई शिकायत ना मिले। बहुत अच्छी बात है। काम करो, क्यूआर करना है, रस्म ना करो। हाँ, ठीक सै, ठीक सै, चल बेटा। ठीक सै जी, करण दो ना, लुगाइयां की न्यारी ना, एक टेली हुई तरह से। इनका काम है जी। हाँ। और जो ये चल बेटी। बना रखी है, देखो ये चीज तो। हाँ, रस्म भी जरूरी हो सारी। और खेती बाड़ी ठीक लागे? हाँ, ठीक सै। धान धुन आला तो बन गया, ये बुआरा करांगे वहां का। चलो ठीक है जी, बेटी की तरफ से कोई चिंता ना करिए, भगवान की दया से। ना जी, चिंता क्यां करां थे? हाँ। आप बरगे बढ़िया आदमी मिल गए, बहुत अच्छी बात है। हाँ, कर दे बेटा। ले, मन्ने पकड़ा दे। बेटी राजी तो सै ना? भगवान तन्ने सुख रखे। मैं तो राजी हूँ माँ, पर मन्ने बस एक ही चीज की चिंता हो रही है। के बात है? कि मेरे जाए पाछे मेरे पापा का ख्याल कौन रखेगा? ए बेटी, न्यू कहा करें अक सबका राम रुखाला सै, क्यों चिंता कर रही है? अर फिर आंदी जांदी रहिए तेरे बाबू धोरे। न्यू के न्यू थोड़ी है, तन्ने ओड़े कोई कैद हो जाएगी बावली, जित तेरा जी करे जित फेट जिए काका तू। ठीक सै। ठीक सै बेटा, ये चलां हम। ठीक सै जी, चलां हम। अच्छा। अच्छा जी, राम राम। ठीक सै जी। ठीक सै, राम राम जी। ठीक सै। मैं थारे बेटा किधर? वो आराम तै जाइयो ताऊ, हैं? हाँ, वो गाड़ी धोरै गया। आराम तै जाओ जी, फोन बात करते हैं। हाँ, फोन कर दियो पहुंचते ही। ठीक है। ठीक सै जी। एक बात तो सै, जिसी सोचां थे ना, उसी ए बहू आ गई। ठीक है, बढ़िया परिवार सै, और बाप का कहना है कि बहुत भला आदमी। हाँ, न्यू है, दोनों दुरानी जिठानी गल में के चलती भी इसी लागें, जाणू सगी बाहण सैं। तारीफ कर रहे थे आड़े पड़ोस अड़ोस में, न्यू कहते, "भाई, बहू बढ़िया है कि इनके तो।" बस, मैं तो एक हाथ जोड़ूं सूं, कम तै कम दुनिया की नजरां तै बचे रहें बालक। ना, इसी बात कोनी, ममता समझदार सै। और साची, आज बहू की तो पहली रसोई है, ममता ने बुलाओ ने, के बनवाओगी? के बात है कि मैं घणे गाल बराबर उठे सै। स्याणी बड्डी बहू के हाथ की रोटी खांदी आणी कई दिन हो लिए। अरे नू देखांगे या छोटली बहू किसा पकवान बनाओगी। हाँ, या बात तो सही कहवे है। बाकी का बाबू कहवे तै न्यू था, अक सारा काम जाणे सै, पर न्यू कहा करें, हर घर का अलग खाणा हो सै, अलग बनाणा हो सै। इमा कसर मसर होवेगी, हड़े सीख लेगी। जीजी, नू पूछूं थी, रसोई में के बनाणा है आज? आज तो तेरी पहली रसोई है, एक बार माँ तै पूछ ल्यां, हाँ, के कहवेगी। हूँ तो पहली रसोई में मिठाई बनाया करें, खीर की कहोगी तो खीर बना लिए, अर जे हलवे की कहो तो ये हलवा बना दिए। कोई बात ना, जो माँ कहोगी वो ही बना दूंगी। अर के बात, तन्ने बिंदी ना लगाई? बिंदी मैं भूल गई। है बावली, नई नई बहू सै, कोई देखण आवे, नू कह पहले ही बोले, माथा पे बिंदी भी कोनी। भूल गई मैं लगानी, तगाजे तगाजे वहां रसोई में जाना है, आज पहली रसोई है। कोई बात कोनी, तगाजे ने के बता रे लिकड़े है, इसा तो लंबा चौड़ा किमे काम है कोनी, हैं? जा तू बिंदी बांदी लगा आ आराम तै, अर इतने मैं माँ तै पूछ ल्यूं, अर नहीं तो गैल चाल, माँ उरे बैठी है, मैं गैल चालूं, बाद में लगा लूंगी बिंदी। कोई बात नहीं, आ जा, लगा ली, कदे नुए हांडी जा सुन्ना माथा लिए। हाँ, मैंने कहूँ थी कि वो टेंट वाले का और हिसाब कर आइए कि मेरा रहा है जो। माँ। हाँ बेटा। मंजू ने बता दो के बनाना है आज। आए, तू ये घर की बड्डी बहू सै, जो किमे तेरा जी करे वो बनवा ले। और देखे, घणी दुखी ना करिए। माँ, किसी बात करो हो? मैं क्यों दुखी करूँगी? और मैं गैल ला के काम करवाऊंगी। जीजी, आप क्यों दुखी हो हो? मैं खुद कर लूंगी। आपने भतेरे दिन कर लिया, आज आप तो खाइयो और मैं बनाऊंगी। ठीक सै माँ, हलवा ही बनवा दे। हाँ, ठीक सै, बना लियो। थोड़ी खीर और बनवा ली बेटा। डट जा ने। कई दिन हो लिए, खा लेंगे। फिर कोई बात नहीं माँ, हलवे की टाल कर दिया, पर बाबू जो खीर खाने की कहे, खीर बना, हैं? ठीक सै, एक चीज बना लियो जो थारा जी करे। साग और बता दियो। ओहो, एक काम कर, कढ़ी बनवा ले। कढ़ी का अर खीर का के मेल सै? कढ़ी बनवा ले, कर दी ना पाली। ए माँ, कढ़ी अर खीर का के मेल हो रहा है बेटा? कोई बात नहीं बाबू, मन्नै चणे भे राखे हैं, आलू छोले की सब्जी बना ल्यां। हाँ, वो बना ले। पूरी बनवा ली। ठीक सै। चल। कढ़ी खाई सारी उम्र, वही याद सै बस। ब्याह पाछे है ना, सब तै स्वाद लाग्या करे कढ़ी। अब तो खसमड़ी, खीर गेली कढ़ी किस ढाल खाएगी, न्यू बता दे मन्नै, कौन सी किताब में लिख राखी है? तो खीर की गैल्यां खाणी जरूरी सै? इब माँ उसने खीर बनाए ना गी, आज हलवा खा लेता। ठीक सै, किमे बनवाओ बनवा ले। अर मैं जाके प्लाट का नी उस टेंट आला हिसाब करके फिर आऊं। डट्टा ना खाण तै हांडा का, न्यू कहेगा मेरा फारा आ रहा सै। मेरे तो को फारा नहीं, बैठ गया हूँ 1 किलोमीटर ताईं। ओए होए, ले मैं भी देखूं किमे काम धाम। अरे एक और रजिस्टर था, कड़ै गया? के ढूंढण लाग रही हूँ? अरे रजिस्टर ढूंढा। क्यां का रजिस्टर? के खाता लिख रखा है इसमें? अरे तन्नै कोनी बेरा, काम घणे हो जा सैं। छोड़ उसने तो बाद में ढूंढूंगा। सुणा, करे ही काम सारा? करे ही काम तो सारा। बैठ जा। फिर किसे के लागे घर के? घर के सारे ठीक हैं। अर माँ, माँ तो उनते भी बढ़िया है। मन्नै तो आज तक माँ का प्यार ए ना मिला था। बावली, मेरे घर के सैं इतने अच्छे। अरे एक बात और बताऊं तन्नै, कद्दे भी किसी चीज की जरूरत पड़ जा ना, तो सबतै पहला माँ धोरै जाइए, माँ अपने आप कर देगी वो काम। ठीक सै? जरूर, मन्नै कोई पुन्न करे होंगे, जद तो इतना बढ़िया कुणबा मिल्या है। देख बावली, या तो मैं के बता सकूं, ये तो आपां पिछले जन्म में जो कर्म करा ना, उसके हिसाब तै अपना आगे का जीवन चल रहा है। Our new बता, काम कुम सारा हो गया, डांगर डूंगरां का, रोटी पाणी का, अक रह रह्या किमे? ना, रोटी तो बनाई थी, आप भी खा लो, अर कुछ रह रहा है। मैंने सोची बेरा ना खुड़का हो रहा था, बेरा ना के टोहण लाग रहे हैं। अरे ना ना, मैं तो ये रजिस्टर देखूं था, इनमें रिकॉर्ड चढ़ा रखे हैं, ये जरूरी है। चलो ठीक है, खाणा घाल दूं मैं, आप भी खा लो। ना ठीक सै, तू काम कर ले, रोटी तो मैं आपे खा लूंगा, नहीं भाभी ने कह दूंगा, वा दे देगी घाल के। अच्छा, इतने भी भाभी की कसर रहगी के? अरे बावली, इसी बात ना कहवै, काम भी जरूरी हो घर में। चल ठीक है, तैं संभाल काम ने। हाँ, जा आ एक बार। अच्छी बावली है। कौन सा था? कौन है प्रदीप ताड़े? हाय माँ। हाय। मैं लत्ते सुखाण गई थी, इतनी देर में इनका सुना का लागी। थमने भी है ना, बैठे कोन रह जावे। ये जब खाली बैठी के करती, मखा फेर दूंगी हाथ एक बार। हाय माँ, कोई देखेगा तो के कहेगा, अक घर में दो दो बहू है अर फेर भी सासू कासण मांजण लाग रही है। मतलब के चाहवे सै तू? अक मेरे हाड गोडे ना चल रहे। ए माँ, हाड गोडे चालण नै ना, तू हांड्या फिरया, तेरी सखी सहेलियां में बैठ्या, मैं तो नाटदी कोनी, पर माँ ये घर के काम करदी है ना, बड़ी अच्छी ना लागे। ले बेबे, तू के करण दे सै? तेरा ना के मैं का राजा सै, जब गैल गैल आ लेगी। कौन बोले था रे? चला गया? गया होगा। जीजी, आप क्यों बर्तन मांजण लाग रहे हो? मैं आ ना गई थी। ए तो कोई बात ना। मांज। खड़े हो लो आप। ए नहीं तो। ए भगवान, ले, थोड़े ऐसी भी बाट ना देखी गई आपसे। ए बाट के, मखा, ये घेर का कारण जा रही थी, मखा काढ दूंगी इतना हाथ है। कोई ना दीदी, धो दूंगी मैं, इतनी तो बाट देख लेते आप। जाओ आराम कर लो। ए आराम नै मन्नै आज करया भी के है, साग रोटी आला सारा तन्ने कर दिया, घेर का तू कर आई, मन्नै तो लत्ते लत्ते धोए हैं। कोई बात ना दीदी, मेरा के घट गया फिर? अरे वो भी काम करे तो माणस घट्या थोड़ी ना करे। ए कोई बात नहीं, कर ले बेबे, तू के मानना है। जाओ कर लो आराम आप। रोटी पोकण नू अलसेड़ा छोड़ती है सारा। अर ये देख, के बता जमा ए लखण कोनी, तवा भी चूल्हा के ऊपर ही छोड़ दिया। अर सारे नू कहा कर, खाली तवा कदे भी चूल्हा पे नहीं छोड़ना चाहिए। राख रूख का। ममता। हाँ माँ। कर लिया बेटा काम? हाँ माँ, हो गया काम। चलो, वा के करण लाग रही सै? आड़े है माँ, अभी बेटी के कर रही है। ये ठीक सै, मैं न्यू कहूँ सूं, तेरे होते तो मन्ने क्यां ए काम की चिंता ही कोन्या। जब तै तू आई सै, सारे काम नै संभाल रही सै। हाय माँ, थम तो इसी बात करो हो, जणु मैं बिराणे घर का करूँ हूँ, घर मेरा कोनी यो? बेटी, घर तै तेरा ए सै, पर इसा लागै है जणु तू किते तै आई नी, इसे घर खातर बणी थी। हाँ तो फिर इसे घर खातर बणी थी, जिते तो मेरे बाबू नै इसे घर में रिश्ता करया और कड़े कोनी करया। बेटा, मैं तो न्यू चाहूँ सूं, तेरे जिसी बहू सबनै मिलै। अर माँ, मैं भी न्यू चाहूँ सूं कि तेरे बरगी सासू हर घर में हो। ठीक कह सै बेटा, आते सारा घर संभाल लिया। अर देख, छोटी बहू भी लखण लगा दी। हे माँ, लखण लगाण नै बता मन्नै के कर दिया, मन्नै तो बस बताया है, बेबे घेर यो सै अर रसोई या सै, हैं? ये तो अच्छे चाले हो रहे। काम तो मैं भी बराबर का करूंगी, पर माँ तो उसनै सराहण लाग रही है। काम तो सारा बता दी थी काकी नै, के के करणा है, के के ना करणा है। पर माँ, थोड़ी सी मन्नै भी तो न्यू कह सकै ना कि मेरी बेटी नै बहुत बढ़िया काम करया। ठीक सै बेटी, इब तो आज भी थारा अर कल भी थारा, अपणे नै संभालो। ना, ठीक सै माँ। माँ, आप के करण आए आड़ै घेर में? हम आए ना रहे थे। आए, बस कई वार होगी थी, मेरा घरां एकली का जी ना लाग्या, मखा मैं भी हांड आऊंगी घेर ताईं। तू के करै थी भीतर? मैं वो गला तूड़ा था, वो साम रह्या है उरे में। चल इब घरां। चलो माँ। हाँ, चल। चल। ले बेबे, चैन सा आ गया। पां तो इतने बढ़िया दाबै सै। ओहो। रोज दबवाया करूँ मैं। हाँ, दाब दिया कर जब। इस सूट में इनर लगवा रख्या माँ आपने? हाँ बेटा। बस या ममता ए ल्याई थी पीछे, घरां गई जब की माँ नै दिया था। हाँ रे प्रदीप। मैं न्यू कहूँ था, बाजार में जाऊँ थी। अर किमे सामान लेणा हो तो बता दियो मन्नै। अरे प्रदीप, किसी बात करण लाग रह्या सै? मन्नै के बेरा भाई घर में के खत्म हो रह्या सै, के ल्याणा है। एक काम कर, तेरी भाभी तै बूझ ले। ए माँ, या बात तो मैं भी सोचूं था, अक भाभी तै ही पूछ ल्यूं, क्यों भाभी नै सारा बेरा है, घर में के सामान आणा है, के खत्म हो रह्या है। फेर मेरै न्यू होगी, मखा माँ लेट रही है, माँ तै ही पूछ ल्यूं पहलां। हाँ, हाँ, बूझ लो भाभी पै। अर भाभी पै पूछणा के गलत बात है? आखिरकार काम भी तो सारा भाभी ए करै है। हाँ भाई, एक काम कर, अपणी भाभी धोरै लिस्ट बणवा ले अर सारा सामान ले आइए याद करकै नै। के भीतर सै के मेरी भाभी? हाँ, लाग रही होगी, मेरे ख्याल में न्यू कह थी लत्यां कै प्रेस करूँ हूँ। अच्छा, ठीक। एक भाई हो भीतर नै, काम है कुछ। तेरे के याद आ गया इबे? जा बेटा, सुण ले बहू की भी। तो किमे शायद उरे ही बता दे, बता उरे के बाहर के बैठे हैं। बेरा नी माँ, इसका भी के मिनट में याद आया है। सौ बात हो सै बीर मर्द की, यो भी बावळा का बावळा ही रह गया। बेरा ना कद समझदार होवेगा। ले चैन आ गया पायां में तै। उरै नै आओ, एक बार मेरी बात सुणो। अरे बोल लगी किमे। वो है के इस घर में बहू, अक वो सब कुछ है, मैं कुछ कोनी? मैं के इस घर में ब्याही ना आ रही? तो किसने के कह दिया तेरे ते? किमे कही है के भाभी ने? काम करे तो वा करे, अच्छा करे तो वा करे, इसका मतलब मैं कुछ भी कोनी। मेरे माँ ए माँ ना होगी, बाप सै मेरे। अरे बावली, एक बात बता तू मन्नै, भाभी तेरे तै पहलां आई थी इस घर में, अर उसने तेरे तै पहलां इस घर की बागडोर संभाल ली थी। जद भाभी खातर न्यू कह दे है, अब भाई भाभी नै पूछ ले, उसनै बेरा सै भाई घर में के सामान कद खत्म होवै है, कुकर आवै है। हाँ, भाभी नै बेरा है, उसनै बेरा है, रसोई में बड़े भी कै दिन होगे। जिस दिन तै मैं आ रही हूँ ना, रसोई में पां भी ना टेक्या है उसने। अर आच्छी ले जा सारी वा भलाई। किसे पड़ोसण धोरै बैठ्या करेगी, उसने भर दिया के दिमाग में मेरे फितूर? किसे नै फितूर ना भरया, टाइम के साथ साथ आदमी सब कुछ सीख जावै है। ओ तेरी का, यो टेम मतलब तेरे खातर बदल्या है कि म्हारे खातर भी बदल गया? मेरे खातर, इब मेरे फील कोनी होती, इब मेरे धोरै होते हुए माँ न्यू कहै, भाभी पै पूछ ले, फलाणा काम करणा, भाभी पै पूछ ले, के बनाणा वो भी भाभी पै पूछ ले। मतलब भाभी तो के होगी, बहू तो के होगी, मैं भी तो बहू आ रही हूँ। तेरे तो इस बात की चिढ़ हो रही है कि भाभी का नाम क्यों लिया उड़ै। भाई, मेरे तै पूछनी चाहिए थी या चीज, उसका नाम लिया इस तै आच्छा है। कोई चिढ़ कोनी हो रही। तन्ने सुबेरे भी बेरा था, मैं बाजार में जाणा है, एक बार भी पूछी तन्ने मेरे तै? अरे तो तू भी बेरा पाट गया, ये बता दे किमे मंगाणा है तो मन्ने कोई मंगाणा, तू अपनी भाभी तै पूछ ले जो मंगाणा है। तो मेरे क्यों सर पर चढ़ रही है? तो किस पर चढ़ूं फिर? अरे माँ बाहर ही बैठी है, सुन लेगी खामखा। सुणन दे माँ ने भी, बेरा पट जाणा चाहिए आखिर। तू हो ली बावली, तेरे दिमाग में हो लिया, शक आले कीड़े जाग्या करैं ना, वे जाग लिए। हाँ, मैं पागल होगी, जो मैं यो आंख्यां तै देखण लाग रही हूँ मैं, मन्ने आंधी और कर दो, कम तै कम यो सब देखण नै तो ना मिलेगा मन्ने। अरे इसा के देख लिया, तू तो खामखा ताती हो रही है। मैं न्यू कहूँ अपना काम करया कर और आराम करया कर, बस, ठीक है? काम तो मैं करूँ फालतू की बातां में मत पड़ा तू। काम तो मैं करूँ हूँ और मेरा काम बस किसे नै दिखता कोन्या। भलाई ले जा, सारी वा ले जा। मन्ने भी तो प्यार तै माँ न्यू कह सकै है नी कि मेरी बेटी नै बहुत बढ़िया काम करया। तन्ने बेरा, जब मेरा ब्याह होया, मैं न्यू सोच्या करती, मेरी माँ नहीं थी तो मन्ने सासू ऐसी मिलगी कि मन्ने माँ की कमी कदे महसूस नहीं होवेगी। लेकिन थम तो अपने मन की करो हो, कम तै कम घर आले मेरी कदर ना करते, आप तो मेरी कदर कर सको हो, आपकै तो मैं ब्याही आ रही हूँ। किमे और ड्रामे रह रहे हों तो वे भी कर ले पूरे, बोल ले, और किमे बोलना हो तो मैं फेर ही बोल लूंगा। मेरे तो सारे ड्रामे ही लागेंगे अपने, आखिर किस्मत ही इसी ले रही हूँ, बचपन तै दुख देखण लागी थी। अरे तो तू के चाहवै है, मैं भी दुखी हो ज्यां के? तन्ने कोई किमे कहवै है, लड़ाई करता हो तेरे गेल्यां, जब तो तू उस बात नै लेके भाई घर में बात उठा। ये तू बिना बात की बात करेगी ना, तो उसमें कौन सुनेगा तेरी? आपनै लागै है बिना काम की बात, मेरे भीतरले नै पूछ के देखो, मेरे दिल पे के बीत रही है। अरे बाबा, मन्ने माफ कर, मन्ने कोनी पूछणी किसे के भीतरले तै। ठीक सै, किमे बात थी, बात तन्ने बता दी, मेरे समझ में आएगी तेरा के रोला सै। इब मैं जाके सामान लिखवा लूं। जाओ। जाओ। भाभी का चमचा, देखूंगी कै दिन तक चमचागिरी करेगा। बीच में का सारा काम छोड़ गया, गाल का काम है, खंडा गया सौदे नै सारा। ये चंद्रपाल भी इसी मिस्त्री ले आओ पकड़ के। भाई मास्टर जी, के कर रख्या, सुन मेरी बात। ये फट्टे गल गए थे, चंद्रपाल मिस्त्री लेके आया था, बीच में छोड़ के भाज गया और एडवांस भी दे रखे अगले नै। बोल भाई, के करां उसका? मिस्त्री तो इसा काम करे, इसकी बेच बेच के और वा लिया मोटरसाइकिल आली वा गेल पर। भाई, वा तो बात तेरी ठीक सै। आजकल न्यारे न्यारे कुणबे हो गए और वो एक फटफटी पे धर लिया उसे कितना, इनका मुकाबला हो सके, ये तो मजबूत सौदा है भाई। ये भाई नया जमाना है क्या, कौन सा जमाना में जीवै है, ये लोग कबाड़ है, कोनी चलन दे, ये कोई एक आधा रख रहा है तेरे बरगा। भाई, बात तो तेरी सही है, जमाना तो नया आ गया, लेकिन ये मेहनत की कमाई सी ले आवड़ी, बेचण जी कोनी करे। हाँ भाई। के करे था? के आज करूँ था, गली के बीच में छोड़ के चला गया तेरा मिस्त्री वो। देख कित कित फट्टे गेर राखे सैं। न्यू बोला ताऊ मैं आऊंगा तड़के। बोल भाई, इसे मिस्त्री ले आ रहे। मन्ने के बेरा था बाबू, या बात करके जाओगा वो, फोन मार देंदा उसकै धोरै। अरे वो खुद कह के गया, न्यू बोला मैं आज कोनी आऊँ, कह दिए चंद्रपाल नै। फोन के आग मार जो। अच्छा खून पिया। और देख, आज ही मेरे धोरै रुपये लेके गया, बोले, "5000 रुपये दे दे भाई, मेरे आंट लाग रही है, तेरा काम जल्दी जल्दी कर दूंगा मैं।" और वो तो और मांगे था मेरे पास, अजी बात कर ना, 2000 रुपये देता हूँ, मैंने सामान लेना है। कोई बात कोनी बाबू, ठीक सै, इसने अपने घेर में खड़े कर देंगे और ये जानिए दिक्कत कोनी होगी। गली का काम है भाई, ट्रैक्टर ट्रैक्टर आ जाए, डांगर भी आओ है, वो बालक खामखां दब जाए इसके नीचे, इन्हें ठा के परे नै करवा एक बार। और चाचा ठीक है? हाँ, ठीक है भाई, ले करवा लो, ले आओ। ठीक सै। हाँ भाई, के करां बता, एक साका कर लिया, इस ता चन्नू ही खड़ी थी, वा ठीक थी। यो तो के बताऊं बाबू तने, ध्याड़े हो गए जी ने। सोचा तो नू था इसने जल्दी ठीक करवावांगे, और वो देख खेत में ज्वार। कौन वो तो बीमारी होगी ना, वो जिसी गेर लिया करते उसी भी ना हो, बीच बीच में ये खाली करके देगा और दोनों ओर न बोल, के सांकर की क्या बिरानी हो। कोई बात कोनी बाबू, जाके आऊंगा शाम ने उसके धोरे, और रुपये दे राखे, कहूंगा भाई मेरा काम करके दे तू। अरे किसे गिनने देगा वो, ठीक सै काम कर देगा। अरे तो शुक्र कर भगवान ने, या भला घरां की बहू आ रही सै, सर पे गद्दा लिया उसे। बाबू, पीसे लेने की बात थोड़ी कही है मने, मने तो या कही है उसके घर आ जाऊंगा और उसने पकड़ के लाऊंगा, भी मेरा काम करके दे तू। हाँ ठीक सै, मेरा दिमाग खराब हो रहा भाई गर्मी में। ठीक सै, नू कर, चल रोटी राटी खा ले। या बात तो ठीक सै, रोटी तो बाद में खा लूंगा मैं। हाँ बता। बाबू, या तो बहू थोड़ी समझदार है, जो बिना बताए सारा काम धाम कर ले है। और या के कहण की बात है बेटा, तेरी माँ के बस का ने, मेरे बस का ने, सारा घर का डगा दवाई ला रही सै। कोई बात कोनी बाबू, आज करवाऊंगा इसका काम मैं। अरे आज कोनी आओ, इसने ठा के उड़ै घेर में करवा लिए, उड़ै ले जी। कोई नहीं बाबू, कुछ ना कुछ तो करवाऊंगा। और तू कित गया था फिर आज? के जाके आऊं था बाबू, डांगरां ने पाणी प्या के ल्याया था और घेर में बांध के आया हूँ। आजा। चल, मैं न्यू सोचूं था मैं हंडा ले, तू हंडा ले तो ठीक बाबू, तन्ने सारी उम्र हो गई काम करदे करदे, इब तू आराम कर। माँ, सब्जी के बनाऊं आज? के धरया है? आलू गोभी धरया है, मैंने सोची थी वही बना लूं। आलू गोभी बना ले बेटा। ना, गोभी कोन बनानी, बाबू ने सेधै है, न्यू कर दाल बना ले। या बात तो ममता तू सही कहवै सै। देख, मैं भूल गई अर तू सबका ध्यान राखै सै। माँ, इसकी बात तो हमेशा ऊपर ए रहवै है, आज के कोई नई बात सै? अर बेबे, दाल बनानी, खुद बना ले जाके ने। मेरे तो जो जी में होगा नी, मैं तो वो बनाऊंगी। ये तो काहली क्यों पावै है, मैं बना दूंगी। काहली क्यां में पागी? हमेशा भाभी को पूछ ले, फलानी पूछ ले, यो किमे मतलब होया के? मैं इस घर में ब्याही कोनी आ रही के? मंजू, तू गलत समझे है। हूँ तो चाहे तू किमे बना दे, सारे घर के वो ही खुश होकर खा लेंगे। पर नू बेरा है, ईब तो बाबू खा लेगा, बोले कोनी, और सारी रात दुखी पावैगा। वो तो मन्ने अच्छी ढाल बेरा है, किसने के खाणा है अर के ना खाणा। मन्ने तो इसा लागे है, इस घर में घूम के हाथ धोवे नी, वो भी तेरे तै पूछे कि धोणे हैं कि ना धोणे। हाँ माँ, मेरे ने तो इसा कुछ कोनी कर राख्या। ओए होए, देख कितनी सूधी बणे है, जाणू क्याहें का बात का ए ना बेरा। मंजू, बेटी तू किसी बात करण लाग रही सै? इतना छो आच्छी बात ना सै। ममता, तू बना ले आज दाल। हाँ, बना लेगी। मेरे लेखा सासू बनाओ चाहे बहू बनाओ, भतेरे दिन आगा आगा हांड ली, ईब ना हांडूं। मैं न्यू सोच्या करती कि किमे नी, बात कर लेंगे कदर, लेकिन कदर तो सारी आड़े होण लाग रही सै। मंजू, तेरे तो बेबे मन में फर्क आ रहा है, और इसी कोई बात कोनी। माँ तो दोनों बहुआं ने बराबर समझे है। मैं समझूं हूँ सारी, और थारी बात भी सुणूं हूँ, किसका फर्क आ रहा है और किसका ना आ रहा है। ठीक सै, तू छो में ना आवे, जा आराम कर ले आज। ममता, कड़े गलती होगी बेटा म्हारे तै? माँ, समझ में तो मेरे भी कोनी आंदी, तो इसके इतना मन में फर्क कुकर आ गया? कै साल हो गए ब्याह ने, हाड़ तो कदे पड़ोसियां नू भी कोनी बेरा पट्या, अक के सासू बहू रहवे है, अक के माँ बेटी रहवे है। और आज जिस तरियां तै माँ या बोली है ना, इन हालत तो तोड़िए घर के बेर भी खड़ जेंगे। कोई बात ना, राम सब भली करेगा, आ जाएगी समझ। क्यां की समझ? भतेरी चुगली कर ली। अर ये सारी हाण की बात है ना माँ, मेरे तै कती ना उठती। हाँ ए मंजू, आखर ने माँ है, तू नू किस तरियां बोलण लाग रही? माँ है तो माँ ने भी अपणा आली राखणी चाहिए। तन्ने धर लेगी सर पे, तन्ने नाच लेगी सर पे धर के ने। इसी कोई बात कोनी, बस फर्क इतना है, माँ मन्ने जाते पूछ ले है, कई साल हो गए आंदी जांदी ने, घर के सारे हेर फेर का बेरा पट रहा है। हाँ, तन्ने बेरा पट रहा है, कौन से लखन लगा दी तन्ने? मैं तो अपने पीहर तै सीख साख के आई थी, मेरे सर पे माँ ना है, इसका मतलब नू मत सोचो कि मन्ने किमे लखन ना आता। तो बेबे, या बात कौन कहवे कि तन्ने क्याहें का लखन कोनी आंदा? ये मन्ने सारी बातां का बेरा है, तू घणी सूधी मत ना बणे मेरे आगे। बेबे, ठीक सै, कलेश ना मचावे, अड़ोसी पड़ोसी सुणे हैं। अड़ोसी पड़ोसी तो सुणेंगे, आज नहीं तो 10 दिन पाछे सुणेंगे, जो थमने मेरे गेले हाथ लगा रखे हैं। अड़ोसी पड़ोसियां ने भी बेरा पटना चाहिए। हाँ, एक बहू ने तो एक काख में राखे और एक बहू ने राखे ठोकर पे। दोगली है या दोगली, माँ है या। बहुत घणी वार हो ली तेरी सुणते सुणते। हम चुप सां तो इसका मतलब यो थोड़ी ना है अक तू मुंह माई बकेगी। अरे बगड़ में खड़ी होकर लाग रही सै मुंह माई बकण। जा, जाके भीतर अपना काम कर ले। ए माँ, ना बोला, रहण दे, कोनी समझ में आवे। तीखी तलवार तू। असल में गलती मेरे बाप की सै, यो देख्या कोनी। या ऊपर तै तो इतनी सूधी बनी रही, मन्ने नहीं बेरा था तू इतना द्वेष करेगी दो बहुआं के बीच में। क्यां का द्वेष कर दिया? मेरी माँ होंदी ना तो मन्ने या नौबत ना देखनी। मेरी बात सुन, माँ मानने ने तो या खड़ी है तेरे स्यामी, इज्जत करेगी तो करवाओगी। मैं कदे माँ के स्यामी कोनी बोली, मन्ने हमेशा सासू नहीं माँ बना के रखी। इसने कदे बेटी तो समझा ए कोनी मेरे ती। तो समझवा ने, क्यों कोनी समझा? ममता, चुप हो जा, या तो ना मानती। भतेरा चुप हो जा। रोल लिया मन्ने, ईब ना रोलूं फिर। तू चुपचाप भीतर चली जा, हमने ना रलवावणे तेरे तलवे। हो री सै, माँ गई होगी, बाप मेरा जिंदा है और करूंगी मेरे बाप धोरे फोन। मेरी बात सुन, इस घर की बात है ना, इस घर तै आज तक बाहर नहीं लिकड़ी है। आज तक तो काढी ना थी, पर ईब काढूंगी, मेरे तै ना बर्दाश्त होती। ए तो आज तक नहीं सै, कै एक साल हो गए हैं, 5 महीने में एडी डागी के। आगी, कत्ती आगी, अर तन्नै आणवा दी। तेरे नौकरानी बन के ना रह सकती मैं इस घर में। ठीक सै, जा, कर ले आप आली। जिस बात का डर लागे था ना, वो ही हो गया। हम तो न्यू सोचां थे, अक बहू इसी आ जावे, घर में कीड़ी बरगा भी खुड़का ना होवे। माँ, खुड़का खुड़का नहीं, देख चौगरदे नै पड़ोसी छत्तां पे चढ़ चढ़ के देखण लाग रहे हैं, पर इसनै कती भी शर्म ना आई अक उड़ै आवै किसकी है, अपणे घर की। ठीक सै, एक काम कर, ला इन्नै धर दे चावलां नै भीतर, अर कर ले रसोई का काम। मैं एक बार घेर कान्या जा आऊं। हाँ, जा आओ थम। देख चौधरी साहब, म्हारे घर में किसे बात का कलेश कोनी, ना इतना है काम। ये दोनों बहू कर ले हैं मिलके, पहले वो एकली ना करया करती, ईब के बिजली पड़ गई सी। आजकल के बालक इसे हैं, खामखा की बात नै लेके छोटी सी बात की बड़ी बात बना दी। अर तेरे चौधरण तो कदी बोलै कोनी, मुंह में जबान कोनी इसके, फालतू बात करे कोनी। ओ इन बालक नै समझावांगे। समझाणा न्यू सै, देखो, कल नै और पड़ोसी तमाशा देखें, के फायदा है? कोई बात ना चौधरी साहब, बालक बुद्धि है, समझावांगे। घरवास में सूत कोनी बैठोड़ा। चौधरी साहब, या बात तो हम भी समझां सां, अक बालक सै अर गलती बालकां पै हो भी जाया करे है। पर चौधरी साहब, इतनी बड्डी तो बात ना थी अक जो उसने आप ताईं बात पहुंचाई। ठीक है, म्हारे तै किमे गलती हुई, शिकवे शिकायत थे, उन्हें कह लिए, हमने सुन लिए। के बात होगी, माँ आ गया, मैं के तमने उलाहने ही दूं सूं, मिल लिए, फेट लिए। ना चौधरी साहब, अपनी बेटी तै बतला ल्यो, अर जै कितै म्हारी गलती हो ना, तो कह्या करां आपका जूत सर म्हारा सिर सै। ना, इसी कोई बात कोनी। इन्ना भीतर है इसके। मंजू, मंजू ए। ले आ गई। के बात सै बेटी, बता। बाबू, बात तो मन्नै फोन पर सारी बता दी थी आप तै। मन्नै बताई थी उन बातां का के सै, सारे बैठे सैं, सहवा सारे खा के बता दे। बाबू, घणी दुहात करे हैं, खाण पीण तै लेकर नै काम मैं करूं, भलाई या ले जा। तन्नै किमे खाण नै कोनी दे? बाबू, बात खाण पीण की कोनी। तो? बात आदर सम्मान की है। जितना मेरा आदर सम्मान होना चाहिए इस घर में, मेरा वो आदर सम्मान कती ना हो रहा। उल्ट सुल्ट बोल रहे हैं, तेरी बेइज्जती करेंगे। के कहा बेटी तेरे ताईं किसने? हैं? अपना आप में जो सोची जा मन में, किमे किमे बात। मैं स्याणा, पूछूं। इब ना बोले, बतला लेण दे अपने बाबू के। नहीं, किमे कहंदे हो तो बता, उल्ट सुल्ट बोल रहे हैं, कोई बेइज्जती करे हैं तेरी? बाबू, आप ये पट्टी पढ़ा दी ना आप तै भी, आप भी इन्ने कहण लागे बोलण। बेटा, इन्ने कहानी कोनी, मैं हक की बात पूछूं सूं, किमे फालतू कहंदे हो तो तू मन्ने बता, ये बैठे सैं पूछ लूंगा मैं। काका, जे आड़ै खुल के ना बतलांदी हो, तो भीतर बैठ के बतला ल्यो बाबू बेटी, जे हम इसनै आधी बात भी कहंदे हो तो। चौधरी साहब, एक बै इसके मन की बूझ तै ल्यो, किमे म्हारे तै गलती होई सै, अर तो हम अपनी गलती नै सुधारांगे। हाँ चौधरी, पूछणे तो लाग रहा सूं। अर बेटी, तू किसी बात करे सै? भीतर ले जाई के बतलाणा होता, एकली तै क्यों पूछूंगा, सारे बीच में पूछो। चौधरी साहब, खाण की कमी ना, रहण की कमी ना, ना हम कोई डिमांड करी थारे ताईं, आज ताईं कोई डिमांड करी तो वा बता दो। अर बहू ताईं किसे ने ताना दिया हो, तू कम ले आई सै, घाट ले आई सै, वो बूझ लो थारी बेटी ने। बाबू, खाण पीण का अर धन का तो कोई रोला कोनी इस घर में। मेरी कुत्ते जितनी भी बूझ कोनी। किमे भी बात हो, बूझ ले तेरी भाभी तै, कर लेगी तेरी भाभी। सब्जी तक भी उस तै पूछ के बनाई जावे इस घर में। तो बेटी, इसमें तो बहुत अच्छी बात है। तेरे दिक्कत के सै, आपे करेंगे इनका काम। तू तन्ने बताऊं वो कर ले कर, फालतू तन्ने के लेणा है? बाबू, तू बोले है या बात, मन्ने तेरे ते या उम्मीद नहीं थी। तू आते इनकी साइड में लग गया, के बहका दिया इसा इनने? बेटा, इसमें साइड की के बात सै, अच्छी बात सै। तेरा क्यां की जिम्मेवारी सै, ठीक सै, तन्ने काम का वो कर यार, थारी का अपना निपरा में। बेबे, जै इसे बात का दुख सै ने, अक माँ अर बाबू हर काम में मन्ने आगे राखे हैं, सारा सब किमे तेरे हाथ में सौंप देंगे, संभाल लेगी के? बता। नहीं, एक बात बता, तन्ने चौधर की के जरूरत है? इब सुसरा तेरा बैठा, सासू तेरी बैठी, जिठानी रही, जेठ रहा, तू अपना। बात सासू सुसरे की ना सै, वो भी इसका कहे में चाले है। मन्ने तो न्यू ना था, अब तक तेरे ब्याही आ री सै। ओ, तू अपने दो रोटी खा, राम राम भज आराम ते, तन्ने कोई दुख ए कोन दे, तो तन्ने पूछ करवा के लेणा के सै? मंजू, सै बावली हो रही बेटी तो, तेरा बहम हो रहा है। अक भई मेरी कदर कोनी करे, ममता की करे है। बहम ले रही तू यो। देख बेटी, दोनों एक से हमने तो। मेरी तो मानै ना, तो इतना बढ़िया परिवार मिल गया सै तन्नै, हाँ की ना, कोई कहणिया कोनी। देख, धक्का तेरे पैरां कुहाड़ी मारै तो तेरी समझ सै, अर नहीं, राजी खुशी रह। बेबे, आंदे है ना, किसे नै मन्नै घुट्टी कोनी दे राखी, अर किमे और कोनी। मैं भी इस घर में जुकर तू ब्याही आई है ना, न्यूए ब्याही आई। ए रहण दे, सारा कुणबे नै काबू में कर रही है। बाबू, कर लिए तू अपने मन की, मन्नै ना करनी कोई बात किसे तै। तो के नाम करवा दिया इसका, हमने सारा कुणबे नै काबू कर रही है, बता, कोई बात हुई है? बावली छोरी सै। मन्नै इतने साल हो गए ब्याही आई। समझ जाएगी, कोई बात कोनी चौधरी साहब। हमने तो या खुशी चौधरी साहब, कई बाप देखे अपनी बेटी कानी 1 मिनट में लुभ जाए हैं। थारी बात बढ़िया थी सारी। हो बेटी कानी लुभगी, फेर वा बेटी बसै थोड़ी गी, बेटी का नाश करे सब है। चौधरी साहब, आप बेफिक्र रहो, म्हारे घर का मामला है, आप पे सुलट लेंगे, तम चिंता ना करो। ठीक सै काका, थम बैठो और चाय पाणी पी लो, हैं? हाँ, बना ले बेटा। देख्या माँ, होर किमे मरज कोनी इसकै, बस इस या तो चौधर की ए भूखी रह रही है। ठीक सै बेटा, कोई बात कोनी, पर मेरे न्यू समझ में नहीं आ रही, इसका यो बहम क्यूकर मेटां? माँ, बहम के मेटणा है, मैं तो न्यू सोचूं हूँ, थम न्यू कर ल्यो, इब काम की इसने कह दिया करो, हैं, अर करो और चाहे ना करो, भाई माँ दो इसने सुथरे, न्यू कह दे, हाँ बेटी काम कर दिया, या भी राजी हो जाएगी, क्यों कलेश बढ़ाओ घर में? यो कोई समाधान कोन्या, किमे और तरीका सोचना पड़ेगा। के सोचेगी माँ, मन्नै कोनी लागदा उसके किमे पल्ले पड़ेगी। तन्ने भी वही सोचा है के जो मन्ने सोचा है? हाँ माँ, यो ही ठीक रहोगा। हाँ, चल। भगवान, आड़े भी कोनी। कड़ै गया वो मेरा जादुई खिलौना? जब वो नहीं पाया ना, फिर तो रासा ही छिड़ जाएगा। उसे एक गेल तो मन्ने ये सारे घर के काबू कर राखे हैं। ना दिखता। ओ, आ गया। हे भगवान। तन्ने बेरा है, तेरे बिना तो मैं पागल होण होगी थी। अच्छा, तो या बीमारी है। मैं भी सोचूं, एक बै कुंदे सारे गेल गेल हो ले, मन्ने के बेरा, ये टोने टोटके भी करे है। मन्ने तो पहले शक था, मैं करवाऊंगी इसके काबू में। बेरा पट गया ठिकाने का, धर ले मेरी प्यारी, आज तो क्या न पालेगा ये खिलौना तन्ने। मेरे तो न्यू होगी, कदे जो इनके ऊपर वार फेर कर राखी है मन्ने, कदे वा खत्म हो जा, और जब वा खत्म होगी तो मेरी तो इस घर में कोई हैसियत ना है तेरे बिना। चल ठीक सै, इब तू बैठ आड़े, मैं थोड़ा सा काम निपटा आऊं। आखिरकार मिल ए गया खिलौना। देखिए जादुई खिलौने, क्यूकर मैं इन्हां सारयां नै अपने काबू में करूंगी। इब तन्ने मेरी बात माननी है, उसकी मान ली भतेरे दिन। चल। जीजी, मन्ने तेरे तै कुछ काम था। हाँ, बोल। हाँ, बोल, के कहूँ थी? मन्ने कपड़े गेर रखे थे और मैं सोचू थी कि आप धो देंदे उनने। हाँ, धो दूंगी मैं, इसमें के बड़ी बात सै? धो दोगे? इब धोए, और के? चल तो, वो बाथरूम में सारे। ठीक है। ओ बेटे, काम कर गया। कितना प्यारा है तू। न्यू ए काम करे जाइए। तन्ने न्यू देखिए घी का नी, मीठा हलवा बना के खवाऊं। मीठा नी, मेरा तो दिमाग के कित गया। चल। माँ भी आड़े सुत्ती है। सुत्ती सात्ती का मार दे ऊपर के। माँ, सोगी के? ये आंख लगी थी बेटा। बैठ जाऊं तो मैं आड़े? उरे ना। ना माँ, नू अच्छी ना लगती, मैं तो आड़े बैठ जाऊंगी। के बात होगी? कुछ बेटी सै मेरी। ना माँ, अर मन्ने भी किमे किमे कह दिया था, मन्ने भी माफ कर दे तू। ले बता, मन्ने तो माफ पहले ही कर रखी सै। कितनी बढ़िया बहू, मैंने कहूँ सूं पाने में भी किसे का कोन्या। हैं, सच्ची? सही बात सै। अर देखिए, तू बुरा ना मान्या कर, तेरे आगे तो वा ममता किमे भी कोन्या। और के माँ, मैं तो पहले ही समझाया करती थी, हमने थारे समझ में ना आया करती। सही बात सै बेटी। मैं तन्ने कहूँ सूं, आज तै पाछे सारी चौधर तेरे हाथ में। ठीक है, अलमारी की ताली भी और घर का सारा लेन देन तू करया करेगी। हाँ माँ, बढ़िया बात कही है तूने। कोई बात ना ले, तू घड़िए कहवे तो कर लिया करूंगी, मन्ने के पता। और ऊं भी तेरी तो उम्र हो रही सै, है नी? हाँ बेटी, मन्ने तो पहले मुफ्त ही सौंप रखा था, इब उधर ते लेकर तन्ने सौंप दूंगी। हाँ माँ, वा भी बतेरे दिन हो लिए उसने भी बेचारी ने कर दी ने। और देख, सदा एक से दिन ना रहा करे। हाँ, सही बात सै। और हमने क्या चाहिए सै? भाई बात सै, बेटी बेटी तै सै कोन्या, बूढ़े बुढ़िया ने दो टूक चाहिए हैं। भाई तन्ने तेरे घरे ते मिलेंगे। पहले न्यू था, ममता बड्डी न्यू सोचा करती, पर उसका तो ऐसा ही दिमाग सै। तू फिर भी पढ़ी लिखी सै, नया दिमाग सै, नई सोच है। कोई बात घर ने तू संभालेगी, इसा ममता थोड़ी संभाल जाने सै। सही कहा अम्मा, टेंशन मत करिए माँ। ठीक सै बेटी, और देखिए, तू घणा काम ना करया कर, आराम करया कर। ना माँ, काम करे तै के मेरा किमे घट जाएगा, काम भी कर लेऊंगी, नू तो मैं काम करे जाऊंगी। ठीक सै। अरे चल भी के कि नहीं, न्यू बता दे ना मन्ने। चलूंगी। मंजू है, ए मंजू। बैठ जा। ये बैठा रहेगा, खड़े बतला ले, बहू तै दाऊ फिर बतला ले। बेटा, एक बार हम मासी ताई जावां हैं, वा तेरी मौसी एडमिट हो रही है मलिक अस्पताल में, एक बार बेरा ले आऊं उसका। जाओ। ठीक सै, घर का ध्यान रखिए। हाँ, ध्यान रख। आ जाओ। चेत में रहिए बेटा। ओहो, समझदार बहू सै, आप संभाल लेगी। देख, मेरी कितनी चौधर हो रही है, सब मेरे तै बता बता जावे हैं, हम फलानी जगह जावां, हम तकड़ी जगह जावां। मंजू, एक बार मैं घेर में जाऊं, डांगरां ने संभाल आऊं। हाँ, तो जाना है। गैस पे घी चढ़ा रखा है। अच्छा। एक बार संभाल दी है। कोना संभाल लेंगे, जो। जमा थानेदारनी बरगी फीलिंग आवे आज तो मन्ने। वाह रे घोड़े तेरा कमाल, ये तो मैं ठाठ तै सोऊंगी, सारे गए बाहर। माँ, बाबू, के बात? मौसा क्यां गया? सुना है? सुना है के? ओहो। देख, देवी कितना आराम फरमाण लाग रही है। इसने नुए कोनी, घर में के होण लाग रहा है, गैस पे किमे धरया सै, कोन धरया? सुना है? हाँ। क्या हो गया? मन्ने पूछा है, के हो गया? एक बार खड़ी होइए अर चलिए रसोई कानी। के है रसोई में सा? आ जा, बताऊंगा। वो आगे ना। हाँ, चल आगे ना। के हो रहा है? ये गैस पे देखिए, के धरया है? मन्ने के बेरा, लिकड़ क्यों गए? ना याद रहा, तू तो क्यों काटा है? शर्म आवे सै थोड़ी बहुत है। तू ओड़ै आराम फरमाण लाग रही है, उरे ढूंढ में आग लाग जांदी बे, मैं ना होऊं तो। आंख लग गई मेरी। इतना बेसुध होके नहीं सोया करते जितनी तू हो रही है। के बात है भाई? हाय बेटा, के बात है? ना बेरा पट्या, माँ आंख लग गई थी। तेरी तो आंख लग गई। अच्छी बात करण लाग रही सै, घर की जिम्मेवारी छोड़ के गए थे तेरे ऊपर ही। सुन ली होगी बे, माँ के कहण लाग रही है, नू जिम्मेदारी निभाया करे के? तो छोटी मोटी गलती हो भी जाया करे, इसका मतलब यो ना होता सारा कुणबा मेरे सिर पे चढ़ जाए। हाँ, तेरे नाम की होगी या छोटी मोटी गलती, थोड़ी देर और ना और ना, आड़े बहुत बड़ा कांड होया पावर। पूरा 2 किलो घी था, और अगर आग लाग जाती, फिर सारे बसे बसाए ढूंढ रहा, फूक 1 मिनट में हो जाए आग खड़ी। माँ, आप भी न्यू क्यूकर बोलण लाग रही हो? आप दोनों तो मेरे बस में थी। हाँ, तेरा यो बहम था, बस में किसे जादू टोणे तै ना करया जाया करे माणस, अपने कर्मां तै करे जाया करे। पर वो खिलौना। ममता, बता दे इसने के था वो खिलौना। वो खिलौना कुछ भी कोनी, ठीक सै। वो खिलौना तो सिर्फ हम नू देखणा चाहवां थे, अक तेरे मन में परिवार खातर कितना जहर भर रहा है, अर वो हमने देख लिया। वो खिलाणा तो मैं उड़ै तै ठा के ल्याई थी, गोबर पाथण गई जिद, और वो कोई जादू ही कोनी और किम्मे भी कोनी। पर तेरा तो बेरा नी किस का कीड़ा उठ रहा था। आदमी है ना, नू काबू में कोनी होया करते जादू टूण्या तै। आदमी काबू होया करे उसके काम तै, कर्म तै। अर जो तन्नै एक धेले के भी कोनी कर राखे। अर तू नू सोचै है, अक घर में तेरी चौधर आ जा, तन्नै पूछ पूछ काम करै। पर या मन्नै कहंदी सुणी थी, इसका मतलब तन्नै बेरा था मैं तेरी बात सुणन लाग रही हूँ। मन्नै बेरा था कि तू खड़ी है, मन्नै तेरी परछाई दीख गी थी। अर तू नू देख, आज तो या घी घी की बात सै, जै यो सिलेंडर आग पकड़ जाता, सारे बळ कै मरां, हैं? कोई चोर बड़ के लिकड़ जे, कोई कुतड़ा बिलड़ा घर में बड़ जे, कितना ही नुकसान हो जे, तू तो फटकार के सूती थी। और कोई मरे ना मरे, जाइए का कुछ हो जाते, हम कित तै लेके आवां हैं? इसका बाबू तो फट देणे इसी म्हारा नाम ले दे रे, अक भाई हमनै करया है। जेल करवा दे। अरे का बाबू, तम कहो चाहे ना कहो, न्यू बता नै, सबतै जरूरी तमनै या सै। अरे माँ, आग लगोई घर कै। एक बात बताऊं, अर तू भी सुण ले, जदे नू कह्या करदे, भाभी नै सारी चीजां का बेरा है, घर कुकर संभालना है, कुकर इस घर में काम करणा है। जदे है ना, सारे काम पूछ पूछ के करया करदे। इसनै कदे ये तेरे की ढाल बावले काम कोनी करे। हमनै भूंडी कोना लागती। सही कहवै माँ तू। जिस दिन तै है ना तेरे सिर पै हाथ धरया था ना, उस दिन न्यू सोची थी, हम ये घर में बहू नहीं, बेटी ल्यावांगे। अर हमेशा बेटी समझ के राखी सै। सही कहो आप भी। अर मन्नै नादान बुद्धि थी मेरी, मन्नै लाग्या कि इन्नै तो चौधर दे राखी सारी, पर मैं गलत थी माँ। एक बात बता मंजू, जै तेरी माँ होती मेरी जगह, वा नी धमकावै तन्नै? जै इसकी जगह तेरी बड्डी भाण होती, वा नी तन्नै किमे कह दे है? माँ, मेरी कती आंख मिच गई थी, मन्नै माफ कर दो, मन्नै नी बेरा था थम ये सब मेरी ए भलाई खातर कहण लाग रहे हो। तेरी तो आंख मिच गई थी, लेकिन म्हामी भी आंख मिच लेंदे तो के और था किमे रे? कोई बात कोनी प्रदीप, हो गया जो होणा था। जै इब भी बालकां कै समझ में आवै तो उस बरगी तो अच्छी बात ए कोनी। ना जीजी, आपकी भी मैं सदा की चोर हूँ, मन्नै माफ कर दो, मन्नै आपका हक छीन्या है। मेरी भाभी बरगी है ना, लुगाई कोनी पावै, समझ में आएगी? सारा घर नै कुकर एक नू बुहारी की ढाल कुकर बांध के रख रही थी, अर सारा काम नै। इब चुप होवैगा? बस, बहुत हो गया। गेली पड़े रहोगे, ठीक सै, गलती का एहसास हो गया बेटा, ठीक सै, इब भी ढंग तै रहोगे तो कोई दिक्कत कोनी। जा, पाणी की बाल्टी भर ले जा, रसोई से मुँह आवांगे। ठीक है जी। और उड़ता ही तो मैं बास जा रही है। कोई बात नहीं। माँ, माफ कर दिए। हट ले, के बात। कर दे माफ हमने। ठीक है।